ओम श्री राधा कृष्णाभ्याम नमः। हमारे सनातन धर्म में गोपाष्टमी का पर्व हर साल कार्तिक मास के शुक्ल पक्ष की अष्टमी तिथि को बहुत ही धूमधाम से मनाया जाता है, क्योंकि इस दिन जगत के पालनहार भगवान श्री कृष्ण ने गौचारण शुरू किया था। इससे पहले भगवान श्री कृष्ण ने गौ माता का सबसे पहले पूजन किया था। इसी तिथि पर गोपाष्टमी का पर्व मनाया जाता है। श्रीमद् भागवत में वर्णन है कि भगवान श्री कृष्ण गायों के संग खेला करते थे और उन्हें गायों से अत्यधिक प्रेम था। भगवान को गौ अपने प्राणों से भी अधिक प्यारी थी। गोपाष्टमी तिथि के दिन गाय माता की पूजा करने से व्यक्ति को सुख समृद्धि और आध्यात्मिक उन्नति की प्राप्ति होती है और जीवन में खुशहाली बनी रहती है। आज हम आपको लेकर आए हैं माँ गौ माता का अत्यंत ही शक्तिशाली और चमत्कारी स्तोत्र। इस स्तोत्र को जो भी भक्त श्रद्धा और भक्ति के साथ में श्रवण कर लेते हैं, उसके ऊपर 33 करोड़ देवताओं की कृपा बरसने लगती है। उसके जीवन में खुशियों की बहार आ जाती है और उसके जीवन से सभी प्रकार के दुखों का, दरिद्रता का, कष्टों का और रोगों का अंत हो जाता है। तो आइए माँ गौ माता के इस पावन स्तोत्र को श्रद्धा और भक्ति के साथ में श्रवण करते हैं। श्री गौ माता स्तोत्रम। दंतेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गंधर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुदे सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्म आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीप समाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयं धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नते परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः। दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुदे सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्म आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीप समाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयं धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नते परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः। दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती
खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुदे सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नते परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुदे सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नते परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुदे सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नते परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुदे सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च
त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नतिः परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः। दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुले सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नतिः परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः। दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुले सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नतिः परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः। दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुले सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नतिः परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः। दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा
खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुले सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नते परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुले सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नते परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुले सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नते परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुले सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम्
धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नतिः परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः। दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुले सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नतिः परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः। दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुले सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नतिः परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः। दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुले सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नतिः परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः। दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः
सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुदे सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नतिः परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुदे सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नतिः परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुदे सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नतिः परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः दन्तेषु पुरुषो देवा जिह्वायां तु सरस्वती खुरमध्ये तु गन्धर्वा खुराग्रेषु च पन्नगाः सर्वसन्धिषु साध्याश्च चन्द्रादित्यौ तु लोचने ककुदे सर्वनक्षत्रा लाङ्गूले धर्मे आश्रितः अपाने सर्वतीर्थानि प्रसवे जाह्नवी नदी नानाद्वीपसमाकीर्णा चत्वारः सागरास्तथा ऋषयो रोमकूपेषु गोमये पद्मधारिणी रोमेषु सन्ति विद्याश्च त्वक्केशेषु अयनद्वयम् धैर्यं धृतिश्च शान्तिश्च
पुष्टिः वृद्धिस्तथैव च स्मृतिर्मेधा तथा लज्जा वपुः कीर्तिः तथैव च विद्या शान्तिर्मतिः चैव सन्नतिः परमा तथा गच्छन्तम् अनुगच्छन्ति एता गावो न संशयः।